सुन के सीखले बानी हमार अनिल व्यास जी। पिछला बेर हमार वो एथी में प्रोग्राम रहे, अब की बार हमारे ने रहला गुरु जी का देशानुसार एगो अंतरा एगो मुखड़ा। एगो छोट प्यार के गीत बावे हमारा भाई लोग खातिर बड़ा इलो चाहता कि कुछ ना कुछ हो के गुरु जी से कहत रहे, लेकिन हम ही सुना देते नहीं। त्रुटि हुई तो सब क्षमा करो। हमनी के गावत नहीं हम ये हमारे खातिर बहुत बढ़न भाई बात बावे गुरु जी लोग के सामने, लेकिन प्रयास करो कि कुछ अच्छा सुनाए। लड़का कहता कि रे पगली बताओ तोरा से इतना प्यार रहे अते अचानक पलांटी मारत अरे ते हमरा के संतोष पागल बुझत अरे ऐसन व्यवस्था तोर करब कि लगदो अशोक सिंह के लीलार चाटे। अबे तोर इहो हम मानतनी कि वो संतोष पागल ना हई, मगर हम उनकरा से कुछ कम ना होई। 4 दिन बतिया देले बनी तो ओकरे के वो प्यार समझतनी ना भागेनी। प्यार ज्यादा प्यार चढ़ल बना तो भैया के बोला के बता बता कटवा दे। अरे आज उ कहत रु प्यार प्यार तू, अरे तनी वो दिन सोचा कि जौना समय एके में सब काम होत रहे, सब जौन तू बुझत रु ओबरा भुला गइलू तू वो बीतल दिन। लड़का भाव में कहता कैसे बबुआ, हर की दिल पर करे घाव मीठी, हर की धार के कटारी। हाँ बोला जगदम्बा हने आबो हई देखा तरु देह के न हो गइल बतारा टेंशन में। मैं हमार प्यार सारा चीज तू बिलवा दे, हमरा बुझाते नहीं थे कि कब दिन होता कब रात होता। लड़का पगला गइल भई बबुआ प्यार में। कहता कि चेहरे से कफन का चिलमन हटाए रखेंगे, कोई देख लेना तुमको ये सम्मा बुझाए रखेंगे। अरे बेवफा कौन कहता है कि नहीं आओगी मेरे मैयत में शरीक होने, राख होने तक भी तेरे राहों में नजर गड़ाए रखेंगे। लड़का कहता कि रे पगली हर की दिल पर करे घाव मीठी, हर की धार के कटारी। हो कि जियते जी जान लेला, अरे कि जियते जी जान लेला प्यारू बेमारी। जियते जी जान लेला प्यारू बेमारी। अरविंद भैया लड़का कहता कि पगली हमें भी कोई आजमाने के जिद में है। पागल हमें भी कोई आजमाने के जिद में है, जिसे हम इतना मोहब्बत करते हैं आज वही भूल जाने की जिद में है। का हो बड़ा खुश बड़े दिल पर करे घाव मीठी, कुछ कहबू आपका फायदा बाटे। वो घड़ी जब प्यार करत रही रउआ से तो रउआ भाव ना देत रहनी, तो अभी हमार बुझा गई। सम्मा बन के आए थे मुझको जलाकर चल दिए, सम्मा बन के आए थे मुझको जलाकर चल दिए। दिल की राहत छीन ली, आंखें चुरा के चल दिए। मैं भी उनके इंतजार में कम उठाए गम नहीं, मैं भी उनके इंतजार में कम उठाए गम नहीं। तड़पती पगली रह गई, मुस्कुरा कर मुसाफिर चल दिए। आज वो कहता रू तू धन हो हमार महिष्मती, ई सब भुला गइली बीतल देते भैया। दिल पर करे घाव मीठी,
कटारी हो दिल पर करे घाव मीठी हार के कटारी हो कि जियते जी जान ले प्यार जियते जी जान ले प्यार आओ देखिए गुरु समान निर्मला यादव जी की तरफ से आशीर्वाद हवे ये अगर गुरु जी की तरफ से चेला सन के रुपया मिलल तो बुझी की रुपया ना आशीर्वाद है। आशीर्वाद पैसा तो जरूरी बढ़ले बा लेकिन आशीर्वाद रहुए लोग के आशीर्वाद बा। हम मानी ले कि जिला के हम एगो ऐसा लौकी कलाकार हैं कि हमार जौन भी गाना आवेला लोग इतना ओकरा के हिट देला 100 मिलियन 200 मिलियन 300 मिलियन कह देला तो ये हमरा खातिर सौभाग्य बा। बहुत दुलरुआ कलाकार हैं ये जिला के लोग प्यार करेला सपोर्ट करेला। भाव लगल कैसे छोने छोने जान लेला पागल बनावेला को बहु जियावेला को बहु मुआवेला छने छने जान लेला ऐसन रोग है जरा हो गइल बहू जानता कि प्यार का हो ऐसन ही रोग हवे छन छन मुआवेला पागल बनावेला दिल धड़कावेला करेला शिकार दिल के बेवफा करेला शिकार दिल के करेला शिकार दिल के करता शिकारी हो अरे कि जियते जी जान ले लो प्यार जियते जी जान ले लो प्यार बीमारी हो लड़का कहता कैसे अंतिम लाइन तिल तिल मुआवे तिल तिल जिया अद बद के प्यार वाला रोग ही धरावे अद बद के
अरे करेला शिकार दिल के हो गुरिया करेला शिकार दिल के करेला शिकार दिल के बड़का शिकारी हो अरे कि जियते जी जान लेला आई अरे कि जियते जी जान लेला प्यार ऊ बीमारी है प्यार ऊ बीमारी है जियते जी जान लेला कोनो त्रुटि गलती होइल तर